فاطمہ شیرازی ہوم میڈ پروڈکٹ استعمال کرنے سے 1 منتھ میں 10 kg تک آپ اپنا وزن کم کر سکتے ہیں۔ سب سے کم دام میں ویٹ لاس کا طریقہ ہمارے یہاں موجود ہے، وہ بھی نو سائیڈ افیکٹ، نو ڈائٹ، نو ایکسرسائز کے ساتھ۔ آج ہی کانٹیکٹ کریں فاطمہ شیرازی ہوم میڈ پروڈکٹ سے اور اپنے آپ کو خوبصورت بنائیں۔ فاطمہ شیرازی ہوم میڈ پروڈکٹ، گولڈن ہیٹس کالونی، پلر نمبر 213، راجندر نگر، حیدرآباد، 81428774 774 تلنگانہ کے وزیر اعلیٰ ریونت ریڈی نے حال ہی میں سکندرآباد کے ایک مندر میں مورتی کو نقصان پہنچانے اور اس کے بعد ہوئے تشدد کے واقعے کا حوالہ دیتے ہوئے کہا ہے کہ تلنگانہ کے شہری ایسے واقعات کے خلاف چوکس رہیں۔ انہوں نے حیدرآباد کے گوشا محل اسٹیڈیم میں منعقدہ پولیس یادگار پروگرام سے خطاب کرتے ہوئے کہا کہ بعض جنوبی افراد مندر اور مساجد پر حملہ کر کے عوام کو مشتعل کرنے کی کوشش کر رہے، لیکن تلنگانہ سماج ایک سمجھدار سماج ہے، وہ ایسی اشتعال انگیز کارروائیوں کی حوصلہ افزائی نہیں کر رہا۔ ایسے افراد پر قابو پانے کے لیے سماج تلنگانہ حکومت کو مکمل تعاون فراہم کر رہا۔ حالیہ دنوں کے دوران مندر واقعے اور دیگر واقعات تشویش کا سبب ہیں۔ ایسے جرائم کرنے والوں کی ذہنی حالت اور مقامی صورتحال کا جائزہ لیتے ہوئے پولیس سخت کارروائی کر رہی ہے۔ ایسے جرائم میں ملوث افراد کو گرفتار کرتے ہوئے ایسی حرکتیں کرنے والوں کو سخت سزا دی جائے گی۔ وہ اس پلیٹ فارم سے تلنگانہ کے عوام سے یہ کہنا چاہتے ہیں کہ بعض افراد اور ان جیسی سوچ رکھنے والے سماج کے لیے نقصان دہ ہیں، ان کے خلاف فوری کارروائی کی ضرورت ہے۔ ایسے افراد کے خلاف حکومت کی سخت کارروائی کے لیے تعاون کیا جائے۔ اگر اس تعلق سے پولیس کی توجہ دلائی جائے تو پولیس کارروائی کرنے کے لیے تیار ہے۔ سپریم کورٹ نے گروپ 1 مینز امتحان کے التوا کی درخواست کو مسترد کر دیا۔ گروپ 1 کے امیدواروں کی جانب سے دائر کردہ درخواست پر سپریم کورٹ نے مداخلت کرنے سے انکار کر دیا۔ عدالت نے کہا کہ ہائی کورٹ کے پہلے ہی امتحانات کے انعقاد کے بارے میں واضح احکامات جاری کر چکی ہے۔ سپریم کورٹ نے ہائی کورٹ کو 20 نومبر تک سماعت مکمل کرنے کا حکم دیا ہے۔ امیدوار پہلے ہی امتحانی مراکز پر پہنچ چکے ہیں، جس کے پیش نظر سپریم کورٹ نے اس مرحلے پر امتحانات کے التوا پر مداخلت نہ کرنے کا فیصلہ کیا۔ واضح ہے کہ گروپ 1 مینز امتحانات کا دوپہر 2 بجے سے آغاز ہوا۔ امتحانی مراکز کے باہر دفعہ 144 نافذ کی گئی اور پولیس نے سخت سیکیورٹی انتظامات کیے۔ امیدواروں کو ان کے ہال ٹکٹ اور شناختی کارڈز کی تفصیل کی جانچ کے بعد ہی امتحانی مراکز میں داخل ہونے کی اجازت دی جا رہی۔ صرف پین، پنسل اور اریزر کو استعمال کرنے کی اجازت ہے۔ ڈی جی پی تلنگانہ ڈاکٹر جتیندر نے شہر میں مختلف مقامات پر غیر ضروری احتجاج پر تشویش کا اظہار کرتے ہوئے کہا کہ پولیس نظم و ضبط کو برقرار رکھنے کے لیے پرعزم ہے۔ گروپ 1 مین امتحان کے التوا اور GO 29 کو واپس لینے کے مطالبے پر شہر کے اشوک نگر میں امیدواروں کا احتجاج جاری رہا، تو دوسری طرف سکندرآباد میں مندر کی بے حرمتی کے خلاف مختلف تنظیموں نے پرزور احتجاج کیا، مگر یہ احتجاج بعد تشدد کی شکل اختیار کر گیا۔ ڈی جی پی نے کہا کہ معتمہ مندر میں مورتی کو نقصان پہنچانے والے ملزم کو پولیس نے پہلے ہی گرفتار کر لیا اور اس ملزم کے خلاف قانون کے مطابق کارروائی کی جا رہی۔ ملزم کی گرفتاری کے باوجود اس مسئلے پر احتجاج کیوں کیا جا رہا؟ اس مسئلے کو ختم کرنے کے بجائے اس کو برقرار کیوں رکھا جا رہا؟ انہوں نے کہا کہ حیدرآباد گنگا جمنا تہذیب کے لیے دنیا بھر میں مشہور ہے۔ اس عظیم تہذیب کو برقرار رکھنے کے لیے ہندوؤں اور مسلمانوں کو شیر و شکر کے ساتھ رہنا چاہیے۔ مندر بے حرمتی کے واقعے پر مزید احتجاج کی کوئی گنجائش نہیں۔ ایک سوال کا جواب دیتے ہوئے ڈی جی پی جتیندر نے کہا کہ ہائی کورٹ نے گروپ 1 مین امتحان کو روکنے سے انکار کر دیا۔ اس طرح ریاست میں شیڈول کے مطابق گروپ 1 مین امتحانات منعقد ہوں گے۔ انہوں نے کہا کہ عدالت کی ہدایت پر پولیس کام کر رہی۔ ڈاکٹر جتیندر نے کہا کہ امیدواروں کی جانب سے بار بار احتجاج منظم کرنا اور سڑکوں پر آنا کہاں تک درست ہے؟ امیدواروں کے احتجاج سے عوام کے سکون میں خلل پڑ رہا اور ٹریفک نظام میں مفلوج ہو رہا۔
सिकंदराबाद में पासपोर्ट ऑफिस के करीब एक मंदिर में मूर्ति को नुकसान पहुंचाने के वाक़े से मरबूत केस में तेलंगाना टास्क फोर्स टीम ने महाराष्ट्र से मोटिवेशन स्पीकर मुनव्वरुज़्ज़मा मेट्रोपोलिस के 2 मालिकान को गिरफ्तार कर लिया है और उन तीनों को हैदराबाद लाया गया। बताया जा रहा है कि 13 और 14 अक्टूबर के दरमियानी शब मुंबई का सलमान ठाकुर मुतियलम्मा मंदिर में दाखिल हुआ और मूर्ति को नुकसान पहुंचाया। ये शख्स मेट्रोपोलिस होटल में मुकीम था, जहां शख्सियत साजी प्रोग्राम जारी था। इंग्लिश डेवलपमेंट के ऑर्गेनाइजर्स ने होटल के कई कमरों को किराए पर ले लिया था। पुलिस ने ठाकुर को पहले ही गिरफ्तार कर लिया। मरकजी ममलिकती वज़ीर दाखिला बंडी संजय कुमार ने कहा है कि उन्हें यकीन है कि बीजेपी इस बार जीएचएमसी के मेयर का ओहदा हासिल करेगी। उन्होंने कहा है कि हैदराबाद शहर में अब कांग्रेस और बीआरएस का वजूद नहीं और जीएचएमसी इंतखाबात के दौरान मुकाबला बीजेपी और एआईएमआईएम के दरमियान होगा। उन्होंने कहा है कि बीजेपी इस बार पुराने शहर में ज्यादा निशस्तें हासिल करेगी। सहाफियों से बात करते हुए बंडी संजय ने कहा है कि हैदराबाद में बीजेपी मजबूत है और पार्टी को बीआरएस या कांग्रेस से उन्हें कोई मुकाबला नहीं है। तेलंगाना के वज़ीर आला रेवंत रेड्डी ने कहा कि रियासत की कांग्रेस हुकूमत तेलंगाना को $1 ट्रिलियन की मईशत बनाने का निशाना रखती है और इस मकसद के हुसूल के लिए हैदराबाद को $600 बिलियन के शहर के तौर पर फरोग देना होगा। इंडियन स्कूल ऑफ बिजनेस ISB में मुनक़दा लीडर समिट से खिताब करते हुए वज़ीर आला ने हैदराबाद को दुनिया भर में बड़े पैमाने पर फरोग देने के लिए ISB से मदद मांगी। रेवंत रेड्डी ने ISB के तलबा से अपील की कि वो दीगर मुकामात के दौरों के दौरान सरमायाकारी और ताजरों और आम अफराद से हैदराबाद और तेलंगाना के बारे में ज़रूर तबादला ख्याल करें। ISB के तलबा हैदराबाद, तेलंगाना और न्यू इंडिया के ब्रांड एम्बेसडर थे। हज़रत मौलाना मोहम्मद हुस्सामुद्दीन सानी आकिल जाफर पाशा ने मदरसा दारुल उलूम सिद्दीक़िया शांति नगर लालागुड़ा सिकंदराबाद से मुतालिक पुलिस के फ़िरक़ा परस्ताना रवैये और तलबा व नाज़िम मदरसे को हिरासा व परेशान किए जाने के वाक़े पर अपना शदीद रद्दमल और एहतजाज किया। मौलाना जाफर पाशा ने कहा है कि पुलिस की जानिब से इस मदरसे के बाद तलबा को तलब करना और उनको ज़दोकोब करना और उनसे मदरसे में दहशत गर्दी की तालीम दी जा रही है कहकर जबरी तौर पर बयान लेना ये मुकम्मल सोचा समझा वो मंसूबा बंद अंदाज का काम है। सिकंदराबाद पुलिस के इस गैर जमहूरी और शरपसंदाना रवैये से मुसलमानों और दीगर अमन पसंद अवाम में शदीद बेचैनी फैल गई है। मौलाना जाफर पाशा ने कहा है कि मैंने बहुत कबल ही ये बात कही थी कि रियासत तेलंगाना में कांग्रेस बरसर इख्तिदार आई है, लेकिन फ़िरक़ा परस्त ओहदेदार बरकरार हैं। वज़ीर आला तेलंगाना रेवंत रेड्डी जब तक इन फ़िरक़ा परस्तों पर कड़ी नज़र नहीं रखेंगे, रियासत के किसी भी हिस्से में भी अमन व अमान की बरकरारी पर सवालिया निशान लगा रहेगा। सिकंदराबाद के गांधी अस्पताल में पानी की कमी देखी जा रही, जिसकी वजह से मरीज और उनके माउनीन तशवीश का इजहार कर रहे हैं। अमले के मुताबिक मेन मोटर खराब हो गई है, जिससे पानी की सप्लाई बंद हो गई है और मरीजों को काफी परेशानियों का सामना करना पड़ रहा। मरीज के अटेंडरों ने शिकायत की है कि हुकाम की तरफ से तवज्जो ना देने की वजह से उन्हें बाहर से पानी की बोतलें मंगवानी पड़ रही और उन्हें मजबूरियों का सामना करना पड़ रहा। सिकंदराबाद की मुतियालम्मा मंदिर में मूर्ति को नुकसान पहुंचाने के खिलाफ एहतजाज मुनज़्ज़म करने वाले वीएचपी, बजरंग दल और दीगर हिंदू तंजीमों के कारकुनों पर पुलिस लाठीचार्ज के एक दिन बाद विश्व हिंदू परिषद वीएचपी ने हुकूमत तेलंगाना को लाठीचार्ज करने वाले पुलिस मुलाजमीन को खिदमत से मुअत्तल करने के लिए 48 घंटों का अल्टीमेटम दिया है। वीएचपी के रियासती चीफ तर्जुमान बालास्वामी ने कहा है कि रियासती हुकूमत हिंदुओं पर हमला कर रही। चीफ मिनिस्टर रेवंत रेड्डी ने मंदिर में मूर्ति की बेहुरमती वाक़े पर अब तक कोई बयान नहीं दिया। जिस शख्स ने मूर्ति को नुकसान पहुंचाया वो दहशतगर्द है। इस वाक़े में मुलविस अफराद को गिरफ्तार करने में तेलंगाना पुलिस ने कोई कदम नहीं उठाया। पुलिस ने वीएचपी और बजरंग दल कारकुनों पर लाठीचार्ज किया। उन्होंने कहा कि हुकूमत तेलंगाना को हम 48 घंटों का अल्टीमेटम दे रहे, वो उन पुलिस ओहदेदारों को खिदमत से मुअत्तल करें जो मंदिर के बाहर एहतजाज करने वालों पर लाठीचार्ज करने में मुलविस हैं। भाग्यनगर में हिंदुओं का परिस्थिति बहुत खराब हो गया। तेलंगाना राज्य सरकार ने हिंदू पर पूरा हमला कर रहा है। हर एक मंदिर का ऊपर, हर एक मूर्ति का ऊपर
तोड़ने तो भी कोई मुख्यमंत्री होम मंत्री रेवंत रेड्डी ने कोई जवाब नहीं दे रहा है, एक बयान भी नहीं दे रहा है। और देवादाय शाखा मंत्री जो कोंडा सुरेखा है वो भी इस घटना पर कोई भी रिस्पांस नहीं हो रहा है। ये तो घटना को पूरा विश्व हिंदू परिषद उनका मुख्यमंत्री और देवादाय शाखा मंत्री का व्यवहार पर हम पूरा खंडन कर रहे हैं। और देवी देवता का जो आदमी तोड़ दिया ना वो आतंकवादी का व्यक्ति है, वो तो पूरा आधार भी एविडेंस भी रेडी है, मगर ये तेलंगाना पुलिस ने, ये भाग्यनगर पुलिस ने उनको पकड़ने के लिए उनका ताकत नहीं है। उनको छोड़कर अभी हमारा बजरंग दल, विश्व हिंदू परिषद हिंदू भक्तों पर लाठीचार्ज करके पीट मारा है और उनका खून देख रहा है। ये तो पूरा अपोजिट ऑफ इंडिपेंडेंस का, डेमोक्रेसी का एंटी डेमोक्रेसी चल रहा है। हरियाणा के गवर्नर बंडारू दत्तात्रेय के काफिले में शामिल गाड़ियों को हादसा पेश आया। पुलिस के मुताबिक जब गवर्नर हैदराबाद से हरियाणा के लिए रवाना हो रहे थे तो उनका काफिला शमशाबाद इंटरनेशनल एयरपोर्ट की तरफ बढ़ रहा था। इस दौरान किशनगुड़ा पुल के करीब एक कार अचानक उनके काफिले के दरमियान आ गई, जिसके बाइस एक गाड़ी के ड्राइवर ने फौरी ब्रेक लगाई। इसके नतीजे में काफिले में शामिल 3 गाड़ियां एक दूसरे से टकरा गई। इस हादसे में 3 गाड़ियों को नुकसान पहुंचा, जबकि सिक्योरिटी के अमले के चंद अफराद मामूली तौर पर जख्मी हुए। खुशकिस्मती से किसी भी तरह का कोई जानी नुकसान नहीं हुआ। शमशाबाद पुलिस ने इस वाक़े की तहकीकात शुरू कर दी और केस दर्ज कर लिया। तेलंगाना पुलिस फ्लैग डे के मौके पर तेलंगाना के वज़ीर आला रेवंत रेड्डी ने रियासत तेलंगाना के अवाम की जानिब से पुलिस के शोहदा को खराज अक़ीदत पेश किया, जिन्होंने फ़र्ज़ की अदायगी में अपनी जानों का नजराना पेश किया। इस मौके पर तेलंगाना के वज़ीर आला रेवंत रेड्डी ने कहा है कि मैं उन पुलिस एहलकारों को मुबारकबाद देता हूँ जो तेलंगाना के 4 करोड़ अवाम की हिफाजत के लिए अपनी जानें खतरे में डाल रहे। उन्होंने कहा कि पुलिस के लाजवाल हीरोज़ को सलाम, जिन्होंने फ़र्ज़ की अदायगी में अपनी जानों का नजराना पेश किया है। उस्मान सागर की गेट के पास एक सांप दिखा, जिसकी इतला मिलते ही सांप सोसाइटी के अरकान ने आबी ज़खायर के क्रिस्ट गेट पर से पहाड़ी सांप को बाहिफाजत चिड़ियाघर हुकाम के हवाले कर दिया गया, जिसकी वीडियोस वायरल हो रही। वीडियो में देखा जा सकता है कि इतना बड़ा सांप उस्मान सागर की गेट के पास देखा गया। అక్కడ కిందికి పోతుందా వెళ్ళిపోతూనే ఉంది అన్నాడు బయటికి వెళ్ళిపోతే ఏంటి వెళ్ళిపోతే కష్టం కిందికి వెళ్ళిపోయి ఎక్కడ అవుతున్నారు महाराष्ट्र के साबिक रियासती वजीर वो एनसीपी लीडर बाबा सिद्दीकी के कत्ल के बाद उनके फर्जंद ने रद्दमल जाहिर किया है। बाबा सिद्दीकी के फर्जंद वो कांग्रेस लीडर ज़ीशान सिद्दीकी ने कहा है कि उनके वालिद के कत्ल के बाद कातिलों की नज़रें उन पर टिकी हुई हैं, लेकिन उन्हें डराया नहीं जा सकता।
ذیشان نے کہا کہ انہوں نے میرے والد کو خاموش کرا دیا، لیکن وہ یہ بھول گئے کہ ایک شیر تھے اور میں ان کی دہاڑ اپنے اندر رکھتا ہوں۔ انہوں نے سوشل میڈیا پلیٹ فارم پر یہ جذباتی پوسٹ کیا۔ ذیشان نے لکھا، میرے والد کا قتل کرنے کے بعد وہ مجھ پر نظریں گڑھے ہوئے ہیں اور سمجھتے ہیں کہ وہ جیت گئے ہیں۔ انہیں میں بتانا چاہتا ہوں کہ میرے اندر شیر کا خون دوڑتا ہے، میں اب بھی یہاں ہوں بے خوف۔ انہوں نے ایک کو مار دیا لیکن ان کی جگہ اب میں اٹھ کھڑا ہوں۔ یہ لڑائی ابھی ختم نہیں ہوئی، میں وہیں کھڑا ہوں جہاں وہ کھڑے تھے۔ زندہ، مستعد اور تیار بینڈرا کے لوگوں کے نام پیغام میں انہوں نے کہا کہ میں ہمیشہ آپ کے ساتھ ہوں۔ واضح ہے کہ بابا صدیقی کا 12 اکتوبر کی رات ممبئی کے بینڈرا علاقے میں ذیشان صدیقی کے دفتر کے پاس فائرنگ کر کے قتل کر دیا گیا تھا۔ اس واردات میں بشنوئی گینگ ملوث بتائی گئی۔ چاہے شدید گرمی ہو یا سردی، صحرا کے علاقے تبوک میں احمد شریف دن بھر کام کی تلاش میں رہتے ہیں۔ کبھی وہ تعمیراتی مزدور کے طور پر کام کرتے ہیں تو کبھی کھیتوں میں سبزیاں چنتے ہیں تاکہ دن کے لیے کچھ کھانے کا بندوبست کر سکیں، مگر کبھی کبھار انہیں کئی ہفتوں تک بھی کوئی کام نہیں ملتا۔ جب کبھی تبوک مدینہ شاہراہ پر گزرنے والے کچھ بھارتی انہیں کھانے کا پیکٹ دیتے ہیں تو 44 سالہ حیدرآبادی شرمندگی محسوس کرتے ہیں کہ وہ کس طرح اس قسم پرسی کی حالت میں پھنس گیا ہے۔ کورونا وبا نے کچھ غیر ملکیوں کی زندگی پر اثر ڈالا، لیکن احمد شریف کی زندگی کو مکمل طور پر مفلوج کر دیا۔ نہ وہ کام کر سکتا ہے، نہ ہی اپنے گھر واپس جا سکتا ہے، کیونکہ اس پر سفری پابندی عائد کر دی گئی ہے اور اس کا اقامہ بھی کافی عرصے پہلے ختم ہو چکا ہے۔ احمد شریف کا کہنا ہے کہ میری زندگی ٹھیک تھی، میں پینے کا پانی دکانوں کو ادھار پر فروخت کرتا تھا، لیکن کورونا لاک ڈاؤن نے سب کچھ تباہ کر دیا۔ بہت سے دوسرے سیلز مین کی طرح احمد شریف بھی کورونا کے بعد کمپنی کی طرف سے کی 14,350 سعودی ریال کے عدم ادائیگی کے باعث مشکلات کا شکار ہوئے۔ احمد نے بتایا کہ جب کئی دکانیں مستقل طور پر بند ہو گئیں اور کچھ کو نقصان اٹھانا پڑا تو انہوں نے ادائیگیاں روک دی، جس کی اطلاع کمپنی کو دی گئی، لیکن کمپنی نے پھر بھی پوری رقم کی ادائیگی پر زور دیا۔ احمد شریف کو نوکری سے نکال دیا گیا اور ساتھ ہی درجنوں دوسرے سیلز مین جو زیادہ تر بھارتی تھے انہیں بھی بے گھر کر دیا گیا۔ ادائیگی نہ کرنے پر انہیں عدالت میں گھسیٹا گیا، جس نے انہیں رقم ادا کرنے کا حکم دیا اور سفری پابندی عائد کر دی۔ ان کا اقامہ بھی ختم ہو چکا ہے، جس کی وجہ سے وہ ہر چیز سے محروم ہو گئے ہیں، حتیٰ کہ میڈیکل کنسلٹیشن اور نوکری تک۔ قانونی اور ذاتی مشکلات کے جال میں پھنسے احمد شریف کی زندگی مشکل ہو گئی۔ احمد شریف کا کہنا ہے کہ میں نے اپنے حالات کو سمجھانے کے لیے ریاض میں ہیڈ آفس کا سفر کیا، جو تبوک سے 1272 کلومیٹر دور ہے، اور درخواست کی کہ مجھے دوبارہ نوکری دی جائے تاکہ میں بقایا رقم ادا کر سکوں، لیکن کوئی فائدہ نہ ہوا۔ ریاض میں احمد شریف کی مشکل حالت کو دیکھ کر 4 حیدرآبادی نوجوانوں نے انہیں رہنے کی جگہ دی اور بدلے میں وہ ان کے لیے کھانا پکاتے رہے۔ جب ان کے گھر والے واپس آ گئے تو احمد شریف کو وہاں سے جانا پڑا اور وہ دوبارہ تبوک چلے گئے۔ احمد شریف اب تقریباً 7 سال سے اپنے گھر واپس نہیں جا سکے اور اپنی اکلوتی بیٹی سے ملنے کا خواب دیکھتے ہیں، جسے پیسوں کی کمی کے باعث اپنی پڑھائی چھوڑنی پڑی۔ احمد شریف کو تبوک میں ایک فیول اسٹیشن پر ایل تروپتی نے دیکھا، جو گاڑی میں پیٹرول بھروا رہے تھے۔ تروپتی سعودی عرب تیلگو ایسوسی ایشن کے تبوک چیپٹر کے صدر ہیں۔ تروپتی، جو ویمل واڑہ سے تعلق رکھتے ہیں، انہوں نے احمد کی مدد کی اور کہا کہ یہ انسانیت کا مسئلہ ہے، نہ کہ ذات یا مذہب کا۔ اسی طرح سنواس اور ڈاکٹر سریش بھی احمد شریف کی مدد کے لیے پیش ہیں۔ سید رمیز رضا، جو دیگر افراد کے ساتھ مل کر احمد شریف کی مدد کر رہے، کہتے ہیں کہ ہمیں احمد شریف کی حالت پر افسوس ہے اور ہم مقامی قوانین کے دائرے میں رہ کر ان کی مدد کرنے کی کوشش کر رہے۔ مزید معلومات کے لیے 0580160669 پر رابطہ کیا جا سکتا ہے۔ تبوک سعودی عرب کے میگا پروجیکٹ نیوم کا مرکز ہے، جہاں سینکڑوں حیدرآبادی لوگ کام کر رہے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ سر، میرا نام احمد شریف ہے، میں حیدرآباد سے ہوں۔ ابھی سعودی عرب میں تبوک میں کام کرتا تھا، تبوک میں ہوں سر۔ شریکہ بیرین میں کام کرتا تھا آج سے 4 سال پہلے۔ ٹوٹل میں کچھ 6 سال ہو گیا یہاں پر۔ میرے سنگت کمپنی ایک چیٹ کری تھا، 14,300 کا میرے اوپر پیسے ڈال دی۔ میں مندوب تھا وہ کمپنی میں، پانی ڈالتے تھے ہم لوگ۔ کورونا کے وقت پہ
वो 3 बखाले मेरे वहाँ पर बंद हो गए। मैं आके इदारे में बोला कंपनी में मेरे मुदीर को, तो उन्हें बोला, उन्हें आके भी चेक करा, वो बखाले बंद थे। चेक भी करा, उन्हें बोला तरतीब करेंगे हम। उसके बाद में ऐसी 15 दिन चला। वो 15 दिन के बाद उसका ट्रांसफ़र हुआ, दूसरा मुदीर आने वाला है, तेरा तरतीब उन्हें करता, उसको बता दो। उन्हें आने के बाद चेक करा तो उन्हें सीधा डायरेक्टली बोला ये पैसों का तू मसूल है, कंपनी नहीं है। तो मेरे संग जितने भी काम करने वाले थे वो लोग भी बोले, तो कुछ भी नहीं सुना। ठीक है हम तरतीब करेंगे। 15 दिन मेरे को बिठाया, सीधा गाड़ी पे नहीं काम पे से उतार दिया। बोला पेपर लिखाने के बाद तेरे काम की तरतीब होंगी। एक अरबी में पेपर लिखाया सर मेरे से, वो पेपर लिखा हुआ था अरबी में। वो बोला इस पे साइन कर और फिंगर कर, तेरी तरतीब होंगी बोल के झूठी मूठी बातें बोला। मेरे को पढ़ने नहीं आता अरबी सर। उस टाइम पे मैं बौरान भी था, मैं साइन कर दिया, अंगूठा कर दिया। उसके बाद में 3 दिन बाद मेरे को मैसेज आया टर्मिनेट बोलकर। जाके मैं बहुत रिक्वेस्ट करा, ये मैं कहाँ से करूँगा सर, बिठा दिए, कुछ भी नहीं सुने। जब से मेरे को बिठा दे के टर्मिनेट कर दिए, मेरे पे खिदमत बंद कर दिए, सर्विसेज बंद कर दिए, ट्रैवल बैंड कर दिए। अभी तक मैं यहीं तक फंसे हुआ हूँ सर, कोई मदद नहीं है मेरी। आप लोगों से साटा ग्रुप से बहुत मेरी इल्तिजा है, आप लोगों से मदद की गुजारिश है। मेरा कोई भी नहीं है सर, इंडिया में से भी कोई सपोर्ट नहीं है, मेरे भाई नहीं है, वालिद नहीं है, कोई नहीं है। सिर्फ से गुजारिश है, रिक्वेस्ट है, एक आज़ाद कराए तो अल्लाह जज़ाए खैर देंगे। बहुत दुआ दूंगा मैं, मेरे बीवी बच्चे हैं, उन लोगों का भी कोई नहीं है। मैं दुआ दूंगा सर। 6 साल से मैं घर नहीं गया हूँ, यहीं हूँ, कुछ भी गुजारा कर लेता हूँ, कभी कोई काम दिए तो कर लेता हूँ, नहीं तो फिर बैठे रहता हूँ। अल्लाह का शुक्र है, कुछ तो बस रहने को एक जगह दिए रह रहा हूँ, बस तारिक मदीना पे रहता हूँ सर मैं। बस आप लोगों से गुजारिश है, मेरी मदद फरमाइए। अल्लाह अल्लाह की रसूल के बाद में आप लोगों से उम्मीद है सर, साता ग्रुप से बहुत दुआएं दूंगा। मेरे घर वाले मेरे दिल से निकलेंगे, एक आज़ाद कराए तो सर। मैं 6 साल से मैं घर नहीं गया हूँ, ना घर को कुछ पैसे भेज सक रहा हूँ सर। मेरे संगत ऐसा कंपनी कर दी। टोटल में कुछ 6 साल हो गया इधर। अभी बीपी पेशेंट भी हो गया सर। मैं गोली टैबलेट खाता हूँ। बस आप लोगों से बहुत रिक्वेस्ट है, मेरी मदद की गुजारिश है आप लोगों से सर। तंत्र मंत्र यंत्र के सम्राट బాబా ఆజాం ఖాన్ బెంగాల్ 100% లాభం గ్యారంటీతో పాటు కొన్ని కారణాల వల్ల మా వారి కంపెనీ బంద్ అయింది. పిల్లల స్కూలు, ఇంటి ఖర్చులు ఏం చెయ్యాలో అర్థం కాలేదు. అప్పుడు మేమిద్దరం బాబా ఆజాం ఖాన్ బెంగాలీని కలిసాం. తర్వాత కొన్ని రోజులకే మా వారి కంపెనీ తిరిగి ఓపెన్ అయింది. ఇక మా జీవితంలో అన్ని సంతోషాలే. నాకు చాలా కలలున్నాయి, కానీ జేబులో డబ్బులు లేవు. ఇంజనీరింగ్ చదివాను, కానీ జాబ్ లేదు. ఆ సమయంలో నాకేం చేయాలో అర్థం కాలేదు. అప్పుడు నా ఫ్రెండ్ ఒకడు బాబా ఆజం ఖాన్ బెంగాలీ గురించి నాకు చెప్పాడు. ఆయన్ని కలిసిన తర్వాత నేను ఒక కన్స్ట్రక్షన్ కంపెనీలో ఇంజనీర్ అయ్యాను. మేమిద్దరం ఒకరినొకరు ప్రేమించుకున్నాం. కాని మా ఇద్దరి తరపు పెద్దవాళ్లు మా పెళ్లి ఒప్పుకోలేదు. మేము బాబా ఆజం ఖాన్ బెంగాలీ గారిని కలిసాం. ఆ తర్వాత మా పెద్దలు మా పెళ్లి ఒప్పుకున్నారు. ఉద్యోగం, వ్యాపారం, ఇంటి పోరు, ఆర్థిక సమస్యలు, ప్రేమ వివాహం, చేతబడి చేయబడిన వారు, భార్యాభర్తల మధ్య గొడవలు, పెళ్లిలో ఆటంకాలు, సవతిపోరు, శత్రుబాధ, విదేశీయానం, సంతాన ప్రాప్తి, ముట్కార్ని వశీకరణం స్పెషలిస్ట్. నేను చేసిన పనిని ఎవరైనా సవాల్ చేస్తే వారికి నగదు బహుమతి. మా అడ్రస్ బాబా ఆజం ఖాన్ బెంగాలీ, మలక్పేట్, హైదరాబాద్. ఫోన్ నంబర్ 9573048697. जर्मनटन सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल नेशनल अवार्ड विनर डॉक्टर मीर जवाद जार खान, जर्मन ट्रेन्ड सीनियर ऑर्थोपेडिक सर्जन एंड डायरेक्टर, माहिर डॉक्टर्स डॉक्टर वासिफ आजम और डॉक्टर भारवी चुंदूरी, सीनियर कार्डियोलॉजिस्ट और दीगर डॉक्टर्स नुमाया खिदमत अंजाम दे रहे हैं. रोबोटिक सर्जरी, एडवांस कैथ लैब, MRI, ऑपरेशन थिएटर, ICU, 2D अल्ट्रासाउंड जैसी सहूलियात से आरास्ता कॉर्पोरेट लेवल हॉस्पिटल. वाजबी फीस में हर मर्ज से शिफायाबी के लिए जर्मनटन सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल अतापू. अगर आपने हमारे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया है तो यहाँ पर रेड कलर का सब्सक्राइब बटन दिख रहा है, उसे क्लिक करें और हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए
और साथ ही साथ बेल आइकन को भी क्लिक कीजिए जिससे आपको ताज़ा ताज़ा अपडेट मिलती रहे।